जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और आज के 12 बज के 5 मिनट में व्लॉग में आप मन के स्वागत हे। और अभी हमन हवन हमर गणेश पंडाल में। देखो, कैमरा में पानी आ गे रहिस हे। तो संगवारी हो, मैं व्लॉग ला रोक दे रहे हूँ, काबर कि बहुत गरजत हे। और आज हमन पंडाल बना हन ना, वहाँ हमन ना आज सोए के प्लान बनाए रहेन और सोवत भी रहेन। जस्ट थोड़ा देर होइस हे, ओकर बाद बारिश और गरजना चालू हो गे। तो आज हमन ला पता चलिस कि जो, का कहते भांचा? हमर पंडाल बना हन, देखे कितना पानी चुहत हे। कितना छेदा रहिस हे। अब हमन तो देखे रहेन ना, तो छेदा कम रहिस हे। तो अभी हमन ला पता चलिस कि बहुत ज़्यादा ही छेदा हे पाल में, ऐसा करके। तो हमन कल फिर से बनाबो ओला। और आज आप मन ला बता देथों के बजे हे, कहाँ टाइम, हाँ, 12 बज के 5 मिनट हो हे। और ये टाइम में हमन हा अभी कोचकत हन। मोगैम्बो खुश हुआ। अभी हमर दे नरेन काका, सूर्या भाई और प्रदीप भांचा, बस चारों झन हन हमन ह। तो अभी दिखात हूँ आप मन ला कि पानी कहाँ कहाँ से चुहत तेला। तो संगवारी हो, आप मन देखो हो कि पानी बहुत ज़्यादा ही टिपकत हे और पानी भर जथे, तेला हमन ह बांस के सहारा से हमन ह पेलथन, कोचकथन, तन ओ पार पानी गिरथे, तन फेर आथे ही रहा, तन फेर कोचकथन, वइसने काम करत हन अभी। आज हमन ला रात भर ही काम करे लगही, ऐसे लगत हे, काबर कि कल बर भी अच्छा से बनाए लगही मंच ला। कइसे करथस रे? नींद लागत हे? नी लागत हे? अरे, सोचे ऊपर के बेचारा, वो मस्त घर में सुतहूँ के रहिसे, तो ओकर पापा हा भगा दिस घर ले ओला। Oh my God! कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। जा रे उइती सुतबे गणेश दा, इसे करके, तेकर सेती ओला हमन इती लाए रहेन। तो संगवारी हो, बहुत ही आज ना, मतलब अभी तो बहुत ज़्यादा पानी गिरत हे और गरजत भी हे। तो गरजथे ना, तो हमर वानर मन हन का करथन, तेला बतात हूँ मैं हा। अभी मजा आएगा ना भिड़ू। गरजे से पहले जब बिजली चमकथे, बिजली चमके के बाद गरजथे ना, तो कइसे करथे, तेला बतात हूँ मैं आप मन। तो संगवारी हो, ऐसे करना रथे, काबर कि दोनों पैर ला जोड़े लगथे और कान ला दोनों हाथ में बंद करे लगथे, ताकि गरजथे ना तो कोई फर्क नहीं पड़े। ऐसे भांचा बताइस मोला। किसे भांचा? और देख, सुनत भी है तो अब मैं बोलत तेला सुनत है, अब अतिक जोर से गरजथे तेला कैसे नहीं सुने तेला? अब आप ही मन बताओ भाई। तो संगवारी हो, अभी थोड़ा पानी कम होइस हे, तो यहाँ पूरा भीग गे हे पाटा मन ह, जो पाटा हे ते मन ह। तो हमर सोए के व्यवस्था भी बनाए लगही यहाँ। काके सूर्या भाई? तू आ गया क्या? तो संगवारी हो, पूछे ल अहू का कहिके पूछत हे सूर्या भाई ह, तो अब वो ह पूछ सकथे, हमर सूर्या डॉन हे, ते वजह से। तो संगवारी हो, अभी हमर भांचा पानी खाली करत हे, ओकर बाद सोए के जुगाड़ बनई हे ओमन के। अपनो सोही भाई संग संग में, कहाँ चल नहीं जाना जी। और ये सूर्या भाई है रे, कुछ बोलना चाहत हो? आप मन सुन सकते हो, संगवारी हो, पानी में कैसे बादल भरा के गिरत। जझरंग जझरंग बाजत ना जी, वाह, जझरंग नहीं बाजेगा। चरचर मरचर बाजत। चरचर मरचर बाजथे कथे। तो संगवारी हो, अभी टाइम हो हे 12 बज के 47 मिनट। पानी ह पूरा छोड़ दे हे और आज हमन सुबह से करीब 7:30 बजे से काम करत रहेन, तो ओकर बाद खाना खाएन, फिर काम करेन, फिर खाना खाएन, फिर ना रात में खाना खा के सोए बर यहाँ आहन। फिर देखेन ते हालत हमर खराब हो गे, तो अभी हमन ह टाइम पास बैठबो, काबर कि मौसम अभी बहुत ज़्यादा ही खराब है, कोई भी टाइम भी पानी गिर सकथे। तो अभी हमन नीचे बैठबो, टाइम पास करबो। कैसे सूर्या? सूर्या भाई नींद लगत हे, तो ओकर बर थोड़ा जुगाड़ बनाहन। ये देखो, दरी रिहिस हे हमर पास, त और ये झिल्ली भी रिहिस हे एक्स्ट्रा हमर पास, तो वो झिल्ली ल बिछा के ओकर ऊपर दरी बिछाहन, ताकि सूर्या भाई आराम से सो सके। कैसे? सुतबे नहीं जी? तो संगवारी हो, व्लॉग ला हमन यही पास एंड करत हन, यही कर एंड करत हन हमन हा। मतलब कहे जाए कि मैं बीच बीच में ना हिंदी बोल देता हूँ, तो मोला खुद अच्छा नहीं लगे। तो मैं कहत रहूँ कि हमर व्लॉग ला ना यही कर ख़त्म करत हन, और हमर चैनल ला सब्सक्राइब करहू और लाइक करहू वीडियो ला, और शेयर जरूर करहू, और बेल घंटी ला टक से दबा दूहू।